पुरनिया लोग कह के गइल बा, जब सोझ अंगुरी से घी ना निकलेला ना, ओके टेढ़ा करके निकाले का पड़ेला, बुझाइल? ये पक कैला ना ते पकिया में गाड़ देब सर। आज गांव में नाच के प्रोग्राम बा, हम सब लोग सोचे तानी वहीं चलल जाई। भैया नाच खातिर सब पैसा के ना जरूरत पड़ेला, मालिक से बोल दिए कि जइया पैसा लेला सर। सेवा भरपूर राउर रात भर कइली, मन भर नचनिया सभा के नचैली, हो गइल भोर अब भजन करे दी, बज गइल 5 नाच बन करे दी जी, बज गइल 5 नाच बन करे दी। तू अपन प्रोग्राम कर देलू, अब तू जा सकेलू, अब कुछ ना हो सकला बाबूजी। जौन रास्ता पर चल चुकल बा उजा से वापसी नहीं की। अरे रउआ बारे में जाके कोर्ट में गवाही देल चाहता रे साहब। भैया ऐसा ना करा। तू जैसे कब ना वैसे करब। तुहार प्रोग्राम देखे खातिर आई ले, अपन मन बहलावे खातिर, और अंग्रेजी में का कहल जाला रे? एंजॉयमेंट। हाँ, एंजॉयमेंट करे खातिर। कमरिया पझुलवा झूला दी, हवाए करे जा तोहर गम हम भुला दी, अंग अंग दर्द कबर जाए दा। अरे हमरो जवानी जाई तोर ओठे पे ओठ चढ़ जाए तो। और प्यार जात और उम्र देख के ना होला, और बाकी तू शादीशुदा हुआ ओकरा से हमरा कोनो एतराज नहीं थे। कहार बाबूजी गौवा के एगो लड़की के साथे खेतन में घूमता। का बकवास करता है, हमार बाबूजी ऐसा कहिए ना सकता है। ए माई, बाबूजी एगो मिठी नाम के लड़की से रोज रोज जाकर मिले ले, गांव के बच्चा बच्चा इस सब बात जानता रे सब। समस्या के आग आंसू से ना बुझावल जाला। कैनी सिंगार तलू भाई कला राजा उठा लिया, धके दे दिला दांत के निशान राजा हमरा गलिया। तू हमरा साथे चलो पहले। कहाँ? आज हमके तरह मेहरारू से मिले के बाद। मेहरारू से? तू सही में मिठी से प्यार कर ला? हमार जिंदगी नदी के धारा के विपरीत बा, कब उठा के किनारा पर फेंक दी कौनो भरोसा नहीं। हम तो जानतानी हमरे पमरेलू हो, हमरे खातिर सजे सवरेलू हो, हमर याद तोहके पल पल सतावता, प्यार करेलू तू हद से ज्यादा, तोहर अखिए बतावता। पहले तो मीठी तोहरा माई के अधिकार पे डाका डालस, तू देखत रह गई। तो क्या अपन माई क्या सुना लौकेला? अरे तोरा सर में खून नहीं, पानी है पानी। थोड़ा वजह से मर घर परिवार के सुख में आग लग गई। जब तक तुहार और मुन्ना के मौत का बदला अजय से न ले ले, तब तक हम अन्न का एक दाना भी ग्रहण न करब। रुआ ऐसा नहीं कर सका, कहे से कि रुआ हमारे बाबूजी है।